सबका स्वागत हम कहते। आज हमने के बातचीत का विषय रखले बन जाए कि भोजपुरी समाज और में स्त्री का स्थिति का बा, स्त्री का हैसियत का बा, स्त्री का उपस्थिति का महत्व का बा एक कुल चीज़ पर हमने के बातचीत करी जाए। तो हम बातचीत शुरू करते हैं एक तरीका से। तो दरअसल भोजपुरी जौन संस्कृति भी है, भोजपुरी जौन समाज बा, ओकरा में स्त्री के बहुत इतिहास लिखल लिखे गई। ऐसे भी कोनो इतिहास में हमने के देखल जाई तो इतिहास वही के होला जे कि ड्राइविंग सीट पर होला, जे सत्ता में बा। अब पहले तो और ही खास तौर से इतिहास का यही मतलब होते रहे। इन्हें पिछला 100-150 साल से जौन चेतना बदलल बा, जौन इतिहास का जन संदर्भ आयल बा से इतिहास में, जौन समाज का, लोक समाज का या स्थानीय समाज का, ग्रामीण समाज का भी बहुत सा जन संदर्भ भी इतिहास में आयल बा। तब ही पता चल कि ना इतिहास में जौन बा वो खाली राजा का इतिहास नहीं है, आम जनता का भी इतिहास होला। तो वही तरह समाज के अगर देखल जाओ हमने का, तो समाज में ये तो मानल बात बा कि पुरुष वर्चस्व बा। एक पर बहुत डिबेट नहीं करे कि बाद में एहू पर बातचीत कल जाए कि पुरुष वर्चस्व बा तो कैसे बा। लेकिन अभी हमने का यह तथ्य के मान के चलते नहीं जा कि अभी जौन सामाजिक संरचना बिया हमने का, वो इतिहास में बहुत प्राचीन समय से लेकर के अब तक पुरुष वर्चस्व का ही इतिहास रहल बा। तो एकरा में स्त्री उपस्थिति बहुत हाशिया पर रहल बा। ऐसा हूँ जब सत्ता पुरुष का बा तो स्त्री के इतिहास, स्त्री के उपस्थिति तनिक कम लिखाई, ये एगो स्वाभाविक संदर्भ हो सकता। ऐसे भी कई बार हमने का ये चीज़ के देखले बनी जा कि जब भी हमने का स्मृति आधारित इतिहास का बातचीत करते नहीं जा, वो काहे करते नहीं जा कि इतिहास लेखन जौन बा वो बड़ा एगो औपचारिक रूप से इतिहास लेखन होला और उनमें स्त्री का उपस्थिति तनी और ही मुश्किल बा। ऐसे मुश्किल बा, लेकिन वो इतिहास जौन लिखाइल नहीं खे वो बहुत दिन तक आयल बा। एगो उक्ति हमरा याद पड़ता है, कहीं हम पढ़ले रहनी कि जब जो हिरण हैं, हिरणों का इतिहास अगर बहेलिए लिखेंगे तो शायद बहुत प्रामाणिक इतिहास नहीं है। तो वही तरह हमने के जो भोजपुरी समाज का इतिहास लेखन बा या भोजपुरी समाज जो हमने के स्मृति में दर्ज बा, वो दरअसल एगो पुरुष सत्ता का इतिहास रहल बा, पुरुष सत्ता का समाज बा आ ओकरे इतिहास दर्ज बा। तो एक कुल चीज़ के लेके हमने कोशिश रहल है कि देखल जाओ। आ भोजपुरी समाज ही ना, दरअसल दुनिया का कोनो समाज जौन बा अगर ओकर इतिहास देखल जाओ तो वो स्त्री का पीड़ा का इतिहास रहल बा, वो स्त्री का दर्द का इतिहास रहल बा। कई जगह हमने के देखल जाई कि इतिहास का पन्ना दर पन्ना स्त्री का चीख से, स्त्री का चित्कार से भरल पड़ल बा। ओकर बहुत बाद में बातचीत हुई। अभी हमने के बस कोशिश ही करते नहीं जा कि जौन भोजपुरी समाज अपना स्त्री चेतना के लेके बहुत सचेत नहीं रहल, वो कैसे लिख रहल बा, कैसे का होता, उनमें स्त्री उपस्थिति का बा। तो मोटा मोटी शुरू हमने के तरीका से कर सकते नहीं जा कि भोजपुरी समाज में भी स्त्री चेतना, स्त्री लोक का जो इतिहास बा वो बहुत प्रमुखता से दर्ज नहीं भइल, वो कहीं ना कहीं हाशिया पर बा। एगो बड़ हिस्सा जौन बा इतिहास का, भोजपुरी समाज का, वो इतिहास से बाहर बा। ऐसे बाहर बा कि स्त्री का इतिहास ओकरा में शामिल नहीं है। तो जब हमने के आधी आबादी कहत नहीं जा, तो आधी आबादी के इतिहास अक्सर हमने के चेतना में शामिल नहीं है। अब ओकरा के देखे के कोशिश करते हैं हमने के कि आखिर ये का रहल बा, कैसे भइल बा। तो कुछ हमने के जो अगर हमने के भोजपुरी समाज के बात करी का, तो भोजपुरी भाषा जौन बिया वो दरअसल गीतात्मक भाषा बिया। ओकरा में एगो संगीतात्मक विन्यास बा, एगो लय बा, एगो गीत का, एगो छंद का। बोलहू में भोजपुरी में तनी गीतात्मकता अधिका बा। जैसे खड़ी हिंदी का स्वराघात बलाघात बा, वो तरह भोजपुरी का नहीं खे।
हमनी के बोलबो करब जा तो ओकरा में तनी एगो गीतात्मकता बा, उस स्वर का जौन टोन बा। यही से हमनी का बोली से ही बहुत सा लोग जान जालन कि हमनी के भोजपुरी संस्कृति के बनी जा या भोजपुरी समाज से आयल बनी जा। ओकरा पीछे कारण बा, क्योंकि हमनी के हिंदी भी बोलब जा तो ओकरा में एगो लय रही, तनी जो ना कहे कि रेखा के बोलतनी जा। जैसे भोजपुरी बोले के बा हमनी का तो गई रल खैल अल ठीक बड़ा ना, तो कुछ ये तरीका के बातचीत हुई। तो यही तरह अगर हिंदी भी बोले के बा तो जौन खड़ी हिंदी दिल्ली के आसपास बोलल जाला, जौन राजस्थान पंजाब से तनी तनी ओकरा टोन से प्रभावित बा, ओकरा में ये तरीका के बात नहीं खे। ओकरा में सीधे सीधे जौन फ्लो बा उ तनी दीर्घ नहीं खे, बड़ा जल्दी वाला बा। अब भोजपुरी इत्मीनान से कहे चले रहे वाली भाषा बिया। ऐसे एकरा में गीत का चेतना ज्यादा बा, गीतात्मक लयात्मक विन्यास एगो ज्यादा बा। तो जहाँ गीत रही, जहाँ लयात्मक विन्यास रही, ओइजा स्त्री उपस्थिति रही, क्योंकि स्त्री के जीवन में ही गीत बा। गीत अगर बाटे तो समझल जाओ कि आसपास कहीं स्त्री उपस्थिति बा। अगर वह कान में कहीं गीत संगीत जाता तो समझी कि ओइजा स्त्री तत्व के उपस्थिति बा। अब भोजपुरी समाज चूंकि गीतात्मक समाज बा तो एजा स्त्री के उपस्थिति तो बा, लेकिन वो स्त्री उपस्थिति के हमने के जौन पुरुष वर्चस्व बा वो डील कैसे करता, महत्वपूर्ण यह बा। कौनो समाज बिना स्त्री के नहीं बनल, लेकिन हर समाज में स्त्री के जौन इतिहास बा वो एक ही तरीका के रहल बा। जौन दर्द के इतिहास बा, जौन पीड़ा के इतिहास बा, और जौन पीड़ा के इतिहास होला, जौन दर्द के इतिहास होला, वो स्मृति में देर तक रहेला, वो जाला ना। तो अभी भी जो हमने के भोजपुरी का गीत संगीत लोकगीत कुल पढ़ब जा देखब जा तो उस समस्त गीत संगीत जौन बा वो स्त्री का पीड़ा कही आख्यान बा। एक तरीका से स्त्री के पीड़ा कही गायन बा, स्त्री के पीड़ा कही प्रस्तुति बा, वही के देखल जाता। तो ओकरा में भी महत्वपूर्ण चीज का बा कि पुरुष कैसे ओकरा के डील करता, पुरुष कैसे ओकरा के डील करता। तो ओमे तनी देखल जाओ हमनी का कि दरअसल भोजपुरी समाज जौन हमनी के बा वो स्त्री उपस्थिति के लेके लगभग आक्रांत रहल बा। इतना आक्रांत रहल बा कि अगर स्त्री नहीं खे, कोनो लाज लिहाज समाज में अगर स्त्री की उपस्थिति नहीं खे गीत संगीत नृत्य में, तो हमनी का पुरुष के ही कपड़ा साड़ी स्त्री का वेशभूषा पहना के नचाई न जा। तो ओके लवंडा कहल जाओ चाहे मौगा कहल जाओ, जो भी बहुत सा तरह का चीज बा। तो हमनी का स्त्री के एगो तो ठीक से बरते ना आई, काहे ना लेकर पर बात करब हम, एक कारण बड़ा सा मतलब ये बस एगो स्टेटमेंट नहीं खे। अगर कोनो लड़का कोनो पुरुष अपना मेहरारू का अपना पत्नी का अधिका बात माने लगल तो ओकरा के मौगा कहल जाला। मौगा बा खाली मेहरारू के बात सुनता, फलाना के भुला गेल तो माई के भुला गेल तो बाबू के भुला गेल, घर परिवार भुला गेल, तो उ मौगा हो गेल, उ घर घुसू हो गेल। तो जौन मौगा रहे ई एगो जौन मर्दोचित व्यवहार बा ओकरा खिलाफ का शब्दावली बा, जौन हमनी के उम्मीद करते जा कि मर्द के कैसन होके के चाहिए। मर्द के एगो सांचा बा, मर्द के एगो छवि बा कि मर्द कैसन होके, जौन पत्नी के पीटे, कोनो स्त्री के पीटे, ओकरा के सम्मान ना करे, गाली दे, मारे, अपमानित करे, प्रताड़ित करे, तो उ मर्द बा। अगर जे ई नहीं खे तो उ मौग बा। यानी भोजपुरी समाज में ई कोनो समाज में बा। हम चूंकि भोजपुरी की बात करते हैं, चूंकि भोजपुरी में एक देखले बन जा हमनी का कि जे अपना प्रति पत्नी के प्रति तनी सहिष्णु बा, उदार बा, एगो दोस्त बा, ओकर मित्र बा, यानी वो अपना पत्नी के अपन मित्र एगो मनुष्य समझता, उ मौगा हो गई। तो ई तो भल कि जो मर्दोचित व्यवहार बा ओकरा खिलाफ का शब्दावली हो गई। यानी ई कितना द्वैध बा एगो कि जौन लड़का अपना पत्नी अपना बहिन, अगर कोनो लड़का ओकर बहिन अगर प्यार करतिया आ ओकरा प्यार में उ सहभागी बा, उ जानता ये बात के, ओकरा के फांसी ना दे देलस, ओकरा के मार ना देलस, तो वो अच्छा भाई नहीं खे, मर्द भाई नहीं खे। ये बहुत प्रमुखता से मानल जाता कि कैसन भाई बा कि बहिन ऐसे कर दिया, देखता ओकरा के। तो कोनो भाई के, कोनो पुरुष के, कोनो पति के, कोनो मतलब कोनो पुरुष स्त्री चेतना के ई इजाजत नहीं खे
कि वो स्त्री मित्र होखे। स्त्री मित्र होई तो दिक्कत बा, मौगा बा। तो जौन हमनी के मर्द का व्याख्या बा ओकरा में ई पूरा भोजपुरी संस्कृति का जौन समावेश बा वो बहुत अच्छा से ना होला। तो भोजपुरी संस्कृति में जौन स्त्री चेतना बा, स्त्री लोक बा, ओकरा में ओकर चुनल अपन गुलामी बा आ पुरुष के देहल आज़ादी बा। यानी पुरुषों की दी हुई आज़ादी जो ना के कहल जाओ, और उनकी चुनी हुई आज़ादी, यानी वो अपन गुलामी लोग चुनले बा। एगो बड़ा भोजपुरी का मशहूर कहावत है कि मारेला तो मारेला मोरा घर का भतार, मोरा दल के सिंगार, मोरा अधिका दुलार। यानी अगर पति उसको पीटता भी है तो उसका अपना पति पीटता है। वो कहती है कि स्त्री जो बिया मेहरारू ये बात के बहुत गर्व से बता रहल बिया कि मारा था हमारा अपने भतार मन, हमारा अपने पति ने मारा था। एक मतलब कि हमार दुलार अधिका बा, हमार सिंगार छलकता, तब पति हमारा के पीटतो बा। यानी अजोरा में तो भोजपुरी समाज में अभी बहुत दिन तक अपना पति अपना पत्नी के यहाँ जाए के बहुत स्थिति ना बनत रहा कि केहू जाए आ पत्नी के संगे दिन में रहे। लड़का हो जाए तो कोनो पुरुष खिलावे इहो संभव ना रहा, मुश्किल रहा। बहुत जगह अपवाद बाणन से कर जहाँ तनी प्रगतिशील चेतना रहल बा वो जगह अपवाद भी बाणन सा। लेकिन हमनी का हमरा स्मृति में ही अभी वो चीज़ बा कि बहुत दिन तक हमनी के बाबा उबा के जौन पीरियड रहे ओकरा में बाबा आजी के संगे हमनी के सोझा ना जास, वो लोग राती के जाए खाली। ये कितना मतलब आश्चर्यजनक चीज़ बा कि कोनो पति अपना पत्नी से, कोनो पत्नी अपना पति से दिन का उजाला में ना मिल सकेली। रात में लोग मिली, रात में वो लोग का अपन जौन प्यार बा या शारीरिक क्रिया व्यापार बा उकुल हुई, लड़का फैका हुई हन सा। लेकिन लड़का फैका हुई तो लेकिन बहुत दिन तक लोग एक दूसरा का मुंह ना देख ले रही, लेकिन लड़का फैका हो तड़न सा। तो ये एगो जौन छद्म रहे भोजपुरी समाज का होई और ही समाज में होई, चूँकि भोजपुरी समाज में हम देखत नहीं ओकरा के, ऐसे हम ओकरा पर बात करते नहीं। तो ये जौन एगो छद्म रहल बा ये भोजपुरी समाज में स्त्री का स्थिति का शोकांतिका रहल बा, ये दुख गीत बा, ये एगो ट्रेजेडी बा, एगो त्रासदी रहल बा ओकरा जीवन में। ओकरा के समझे के कुछ एहू तरह पड़ी कि फिर बार बार हम कहते नहीं कि ए तरीका से कंडीशन कल गई बा कि पति ओकरा से बोली ना, ओकरा कहीं आई ना। अगर मारहू खातिर ओकरा कहीं आ गई तो सौभाग्य बा ओकर कि पिटहू तो हमरा के आइल बड़ ना, मारतो बड़ लेकिन हमरा के आइल बड़ ना, यही से मारतन कि हम उनके मेहरारू बनू हमरा के प्यार करतन। बहुत बेर हमनी के लड़कों के मारे न जा, पीटे न जा, जाए तो तोहरे खातिर न मारतन। अभी कौन प्यार बा कि लड़का के मूड़ी काट देवा कहे कि तोहरे खातिर मूड़ी कटल, तोहरे अच्छे खातिर न करतन। तो ई जौन एगो सामंती संरचना बिया, ई जौन एगो सामंती अवशेष बा हमनी के समाज में, ई बहुत प्रमुखता से हावी रहल बा। तो एकरा के दरकिनार करे के जरूरत बा। अब हमनी के जौन भोजपुरी संस्कृति बदलतिया, लेकिन अभी भी का बदलतिया ओहू पर हम बात करते। अभी समकालीन रचना बहुत हमरा अच्छा लगेला। राही जी के एगो गजल गोपाल राय जी कई बार गौले बान, हमनी का जब भी भेंट होला भोजपुरी में ए तरीका का सधल रचना, ए तरीका का बिंब, ए तरीका का भाषा, ए तरीका का बोध नइखे, कम बा, नइखे नहीं कह कम बा। ओकर का बा ओके हम तनी पढ़तनी। उ गजल है कि तोहके पुतरी में राखीला परान के तरे। ओकरा आगे का कुछ शेर बड़न सा, राही रद्दी अखबार लेखा बुझेला हमें, तोहके पूजी हम गीता और कुरान के तरह। अब रद्दी अखबार का क्या स्थिति बा अपना घर में देख ले बुआ सब। अखबार आई तो 1 घंटा के बाद ओकर का स्थिति बा, उहे स्थिति स्त्री का बिया। कौना स्त्री का जौन अपना पति के, अपना प्रेमी के, अपना प्रिय के जकरा के पुतरी में प्राण नियन रखतिया, ओकरा के वो गीता आ कुरान बुझतिया। तो ये जौन लोक संस्कृति बा हमनी का, ओकरा में गीता के जौन हैसियत बा, ओकरा में कुरान के जौन हैसियत बा,
वो हैसियत में कोनो स्त्री कोनो पत्नी अपना प्रेमी के अपना पति के राखत या, लेकिन वो पुरुष समाज वो पुरुष प्रेमी का बुझता ओकरा के तो रद्दी अखबार नहीं बुझता। तो ऐसे ओकर स्थिति समझल जा सकता ए प्रगतिशील चेतना ए प्रगतिशील बोध के बाद भी। ओही के और एगो शेर बा कि कोनो बतिया दुलार के जे पूछी तोह से, कोनो बतिया कोनो बात अगर हम बहुत प्यार से तारा संगे पूछतनी, कोनो बात अगर हम बहुत प्यार से पूछतनी, कोनो बतिया दुलार के जे पूछी तोह से हमके डांट देल थाना के दीवान के तरह। तो वो बहुत प्यार से पूछतड़ी आई डांट देतन उनका के कैसे, जैसे थाना का दीवान कोनो इंस्पेक्टर कोनो सिपाही कोनो बोलता कितना असभ्य भाषा का इस्तेमाल होया, उनमें हमेशा खाली गाली गलौज होला। तो कोनो स्त्री का इहो सौभाग्य होला कि पति जब आवता तो ओकरा के नाम तो पहले होत न रहा। अब वहीं बहुत सा स्त्री लोग भोजपुरी समाज में होने के अनामे लोग बा, फलनवा वो तो बीरपुर वाली तो कहाँ वाली तो बक्सर वाली तो टुटवारी वाली तो बढ़पुर वाली, यानी बड़की जौन बचवा वो, मतलब कई तरह का संबोधन बा, नाम नहीं खे उनकर। ना कहीं वंदना बड़ी, ना कहीं नूतन बड़ी, ना कहीं रागिनी बड़ी, ना कहीं पार्वती राय बड़ी, नाम नहीं खे। तो ये कितना बड़ त्रासदी बा कि हमने का अपना संस्कृति में स्त्री के भी अनाम रख ले बन जा, ओकर कोनो हैसियत नहीं खे, अपना पहचान कोनो नहीं खे, ओकर आइडेंटिटी नहीं खे। तो आज का स्थिति में अगर कोनो केहू भी व्यक्ति का कोनो आइडेंटिटी नहीं खे तो ये सबसे खतरनाक बात बा। लेकिन ये चल रहा बा चीज। तो हमने के भोजपुरी समाज में आज का प्रगतिशील चेतना के बाद भी एगो स्त्री के कैसे डील करतन या एकरा के बतावे वाली चीज भी है। एगो होलियो बाटे, होली जोन गीत गावल जाला ओहू में यही तरीका का बिम्ब बड़न सब, बहुत अश्लील गीत ना, हम बहुत श्लील गीत का बात करतनी। तो ओकरों में होली में भी हमनी के जो संस्कृति बा ओकरा में आनंद लेवे, जहाँ से रस आवताटे गीत आवताटे, वो हमेशा स्त्री के टारगेट करके आवता, वो हमेशा स्त्री के प्रताड़ित करता होता, स्त्री के अपमानित करता होता। यानी कई बार हमरा ये बुझाता कि जौन भोजपुरी समाज बा जौन गवई समाज बा वो अक्सर स्त्री के अपमानित करेला तो ओकरा के रस मिलेला। बहुत सा ऐसा चीज बा, ऐसा नहीं कि खाली भोजपुरी समाज के कोनो विशेषता बा, बहुत सा समाज में अब तक पूरा समाज में ऐसा बात रहल बा। वो काहे रहल बा यही को हम तनी बात करब, लेकिन अभी मोटा मोटी जो हम रुआ सबकी चीज बताओ चाहतन वो ये रहल आ ई कौन भोजपुरी समाज में ओकर तनी हमने के एगो ऐतिहासिक आकलन भी कर ले जा। हमार जो मूल भूमि बा बक्सर बा, गाजीपुर बा, बलिया बा, ओकरे स्थिति पर हम बात कर लेतनी। तो एकरा के हमने के भोजपुरी और जौन की गोरखपुर हो, जौन बनारस हो, जौन देवरिया और हो, जौन पश्चिमी चंपारण में बा, पूर्वी चंपारण में बा, तो ओजा के जौन बातचीत बा भोजपुरी समाज में ओके एगो समझल जा सकता, मैंने एगो हमने का प्रतिनिधि के रूप में ले सकते जा। अब रो बक्सर बलिया गाजीपुर के इर्द गिर्द देखी, मंगला भवानी ओइजे, ताराचंडी ओइजे, मुंडेश्वरी माता के मंदिर ओइजे बा, कामाख्या माई के मंदिर ओइजे बा। तो ये 4-5 को जो देवी देवता लोग बा ये सब 10-20-25 किलोमीटर के अंतर में बा। एक बाद वो देखी बक्सर में ताड़का स्त्री प्रतिरोध का पहला प्रतीक ओइजे, अहिल्या ओइजे, मेनका ओइजे। तो ये सब जो एगो भोजपुरी संस्कृति में स्त्री के उपस्थिति बा ओकर इतिहास सांस्कृतिक इतिहास को हमने समझ सकत नहीं आ। और भी देखे के बा तो महथिन माई आ डुमरेजिन माई, आप बिहिया बक्सर डुमराव देखब तो महथिन माई आ डुमरेजिन माई ई जवन स्त्री का उपस्थिति बा आ ओकरा प्रतिरोधी चेतना के संगे उपस्थिति बा, ओकरा के हमने के भोजपुरी समाज कैसे डील करता। तो हमने के आदरणीय बनाई न जा, देवी बनाई जा, पूजे लगब जा। तो आदरणीय बनौला के पीछे कभी ई साजिश एगो बा कि आदरणीय बना के काहे आदरणीय बनाई जा। महथिन माई काहे आदरणीय बड़ी, डुमरेजिन माई काहे आदरणीय बड़ी कि वो अपना सतीत्व का रक्षा करते हुए अपन लोग प्राण त्याग दिया। इस सतीत्व इतना बड़ चीज कहाँ से होखे लगल, जे जौहर कई वो हमने के पूज्य हो गई। काहे स्त्री जौहर करत या ए पर हमने के बहुत सोचनी जना कबो। लेकिन जवन स्त्री
अपना सतीत्व का रक्षा करते हुए प्राण दे देलस, वो देवी हो गई, ओकरा के पूजे लगनी हमनी का। यानी ओ जो हमनी का स्त्री के ओकरा देह का अंतर्गत ही गिनत नहीं जा, और ओकरा के देह के रूप में ही व्याख्यायित करत नहीं जा। लेकिन हमनी का बहुत सचेत होके भी स्त्री लोक का मनुष्यता का धरातल पर डील करे में तनी पीछे रह गई बन जाए, ये हमरा बुझात हटे। एगो और ही कारण हमने के बाद भोजपुरी संस्कृति में स्त्री के हमेशा घर का दायरा में रखल गई बा। स्त्री का जौन स्मृति बाड़ी सा ओहू में अधिकांश यही कुल के चीज बा। अपना घरे जब बियाऊ जहाँ ओकर जन्म भेल बा अपना माता पिता के, तो ओजा भी ओकरा श्रम का शोषण होता, जहाँ गइल बिया ओजा भी श्रम का शोषण होता। यानी एगो व्यक्ति के रूप में ओकर आइडेंटिटी कम बा, एगो काम करे वाली के रूप में ओकर आइडेंटिटी ज्यादा बा, चाहे अपना घरे रहे आ चाहे ससुरा में जाए। तो नैहर आ ससुरा का पीड़ा समान बा, मने कहीं स्पेस नहीं खे ओकरा के अपन जीवन जिए वाला। ओकरा के एगो और ही रूप में हमनी का समझ सकत नहीं कि जौन जतने हमनी के देखत नहीं कि बहुत बड़का घराना बा, बाबू मत बोल बड़का घराना, बड़ा मशहूर लोकगीत भी रहे, बड़ा मशहूर गीत भी रहे। तो हम बड़का घराना वो गीत के संदर्भ में नहीं कहत, हम बड़का घराना कहते नहीं आर्थिक समृद्धि के संदर्भ में, कि भोजपुरी समाज में जौन जतने प्रतिष्ठित आर्थिक रूप से संपन्न घराना बा, बड़का घराना बा, ओ जहाँ महल लौकता, अटरिया लौकता, सेजिया लौकता, ओकरा भव्यता के पीछे एगो मर्दवाद के बड़ा लौह आवरण बा। बड़का घराना जितने बड़का घराना बा उतने ओजा मर्दवादी लौह आवरण विराजमान बा, लोहा के चादर चढ़ल बा ओजा, आ ओकरा नीचे असंख्य स्त्रियन का अनंत सिसकी दर्ज बाड़ी से, डूबल बाड़ी से। आज तक भी कभी हमने के संवेदना से सुने की कोशिश करब जा तो वो चीख आजो सुनाई पड़ी हन सब। काहे का भइल बा, अक्सर जौन हमनी का स्त्री चेतना बिया उ बड़ घराना बा, ओकर सम्मान बा, मान बा, तो हमरा हमेशा अपना स्त्री के पीछे रख के बा, सामने स्त्री के भूमिका नहीं खे, वो घर में बा। यही से स्त्री लोक जौन बा, अच्छा ये एगो ऐसा नहीं खे कि आजे के बात बा। आज जब सब जगह आर्थिक गतिशीलता बढ़ल बा, पहले से भी स्त्री के हमेशा घर में कैद रखल गई बा। घर में कैद रखला के मतलब कि जौन बाहर के गतिशीलता बा ओकरा में ओकर भागीदारी ना हुई। अब एगो तनी गीत सुनी रहुआ, ये प्रतिरोध के गीत बा। भोजपुरी संस्कृति में चेतना में ये एगो प्रतिरोध का गीत बा। कोनो निम्न वर्ण के स्त्री गइल बिया कुआं पर पानी भरे, तो कोनो सवर्ण बिरादरी का, चाहे वो भूमिहार होके, राजपूत होके, ब्राह्मण होके, केहू ओकरा पर टिप्पणी कुछ करता, कुछ फप्ती कसता, आमतौर पर होला। ये कोनो रेयर चीज नहीं है। लेकिन वो कहत का भी है, उसमें उसने राजपूत बिरादरी का कोई होगा शायद उसको टारगेट किया है। कई बार ये ब्राह्मण हो सकता है, कई बार भूमिहार हो सकता है, कोई सवर्ण हो सकता है। लेकिन उस गीत में यही है कि असरज पुतवा जो पैती हो हम, चाकर हम राखित हो, मतलब ऐसे राजपूत को अगर हम मैं पा जाती तो इसको मैं अपना नौकर रखती और अपने प्रभु जी के पांव के पनहिया तो से धोती हूँ। यानी वो बदला भी लेती है तो अपने प्रभु जी के पांव की जूती ही धुलवाती है। तो अक्सर जो हम लोग समझते हैं कि स्त्री मने पांव की जूती, तो उसका प्रतिकार भी जो है वो उन्हीं मर्दवादी दायरों में घूमता रहता है। ये दरअसल एक तरीका का कंडीशनिंग बा। हमने के पढ़े लिखे के बहुत संस्कृति नहीं खे। अब वहीं हमने का कई जगह हमरा ये जानकारी बा, हम अपनों गाँव में देख ले बनी कि स्त्रियन के पढ़े लिखे से बड़ा लोग चिढ़ेला। कहीं अगर गांव में पुस्तकालय खुलता तो ओकरो बड़ा विरोध होला कि एमे पुस्तकालय खुली तो कुल लड़का यहाँ से, लफुआ यहाँ से, सब जगह बैठियन से, कुल मतलब पढ़े लिखे के भी, जहाँ आजो हमने के भोजपुरी समाज में बहुत अच्छा निगाह से नहीं देखल जात, लेकिन ऐसा नहीं कि भोजपुरी समाज की बात बा। एगो हम लोग के कविता पढ़तनी, ई लेडी विंचेल्सी का कविता ही है। उसमें लिखल बा कि कोई औरत कलम उठाए इतना ढीठ जीव कहलाए, उसकी गलती सुधर न पाए, उसके लेखे तो बस ये है, पहने ओढ़े नाचे गाए, सबसे बड़ी कला उसकी है, झाड़े पोछे घर चमकाए, उसके बाहर कुछ भी करना सहज धर्म के उल्टा जाए। तो ये सिर्फ भोजपुरी समाज कहीं नहीं खे, ये पूरा दुनिया में स्त्री के लेके जो ट्रीटमेंट में हमने के बर्ताव बा उहे रहल बा। अब भोजपुरी समाज में इतनी और गाढ़ हो गई बा ऐसे कि भोजपुरी समाज में घर से बाहर कोनो स्थिति ना रहे। तो ये एगो हमने के जो भोजपुरी समाज में स्त्री उपस्थिति बा, इतनी
ई तनी दुखद बा। तो हम चाहते नहीं कि कुछ गीत हमने के देखल जाओ कि कैसे भोजपुरी गीत में या भोजपुरी जो गवई संस्कृति बा ओकरा में स्त्री के लेके ओकरा घर परिवार के लेके कैसे सिकोड़ल गई बा, यानी ओकर जो अस्तित्व बा वो घर ही में बा। हम पढ़त नहीं में देखब जाए कि ओकरा में ससुरा बा, सास बा, पति बा, ननद बिया, लड़का बा, ससुरा, सिर्फ ये बा और कोनो गीत में और कोनो चीज नहीं खे। ओकरा के तनी देखल जाओ। बाबा सिर मोरा रोवेला सिंदूर बिनु, गोद मोरा रोवेला बालक बिनु। यानी सिंदूर नहीं खे, पति नहीं खे, बियाह नहीं खे भइल, तो सिर रोता माने सिंदूर नहीं खेता, आ गोद रोता कि लड़का नहीं खेता। यानी ई तब के बात बा जब ओकर ई दोनों चीज कब हो, जब शादी हो। फिर देखिए, के मोरा छई है राण के मड़ैया, के मोरा बितई है दिनवा रतिया हो राम। बोला ना कि जेकर पति नहीं खे ओके राण कहल जाला भोजपुरी में। तो वो कहते कैसे हमार दिन बीते, हमार मड़ई के छवाई। यानी अभी भी अकेली स्त्री का कोई अस्तित्व नहीं है, ओकर आपन कोनो व्यक्तित्व नहीं खे। जब भी बा तो एगो पति के संगे जोड़ के बा, के हुई, कौन काम हुई, कैसे घर छवाई, कैसे घर चली। तो ई कोनो नया बात नहीं किया। आप तुलसीदास के पढ़ी, जिये बिनु देह नदी बिनु नारी, तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी। तो ई हमने के परंपरा में आयल बा, वही के भोजपुरी समाज अपना रहा बा। अब एगो और ही सुनी, बाबा मतरिया मोर पैसा के राजी, करेले बुढ़वा से शादी। एहू में शादीए बा, एगो वृद्ध से बियाह के बात बा, ओकरा में ओकर पीड़ा झलकता कि ई अनमेल विवाह बा। भिखारी ठाकुर खूब लिखले बाने एकरा पर, लेकिन एहू में शादीए के बात बा। बाल वृद्ध एक संग कई दिहल, पत्थर के छाती बा तोर। एहू में अनमेल बियाह बा, वही बियाह के चर्चा बा। फिर देखी, बेटवा में बिटिया गुलेल खेले ले, आ भर माथे सेंदूरा जियान करेले। लड़का लड़की एक संगे खेलत रह, ओकरो में यह कहल जाता बियाह नहीं भइल, तबो यह कहता कि वो अपना सिंदूर के, अपना बियाह का, अपना पति के प्रतीक सिंदूर के खराब करतिया, ओकरा के खत्म करतिया। तो ई कुल तरीका का चीज जौन बा वो हमेशा ओकरा के शादी आ घर यही कुल में समेट के रखता। फिर सुनी, सासू मोरा मारे ननद मोरा मारे, सैया मारे हो, बबुर डंडा तानी तानी के सैया मोरे मारे। यानी सासुओं मारे, ननदियों मारे, सैयों मारे, लेकिन वही बिंब हुए बा ओकर। कोनो कर और संस्कृति, कोनो कर और स्मृति नहीं खे जौन कि वो अपना एगो व्यक्ति के रूप में कबू इंटरटेन के लिए होके, ये ओकरा स्मृति में नहीं खे आवत। वही फिर एगो देखी बड़ा प्रतिरोध के चेतना में आयल बा, जौन सौतिया डाह कह जाला, सौत होला। तो ओकरा में सुनी का बा, ओहू में पीड़ित के बा, एहू के तनी सुनल जाओ। वही टंगवा पर सान धरैबो, वही से जंजीरिया कटैबो ए बालम, एक हाथ धरबो स्वामी के जुलुमिया। माने स्वामी के जुल्फी जौन बा उ एक हाथे पकड़ब, एक हाथ धरबो स्वामी के जुलुफिया, एक हाथ सवती के झुटवा ए बालम, आ सवती के छतिया पर सड़क कुटैबो, लाख आवेला लाख जाएला ए बालम। ओ जो जौन बा उ पति का छाती पर सड़क नहीं कुटात, सवती के छाती पर सड़क कुटातिया, जबकि अपराध जौन बा उ पति के बा, लेकिन सड़क कुटाई स्त्री के छाती पर, जौन ओकर सौत बिया वही के छाती। पुरुष यहाँ भी छूट जाता है। तो ये जौन कंडीशनिंग बा एगो हमनी के समाज में, ये बड़ा रोचक बा। ठीक बा कि वो प्रतिरोध करतिया, वो अवैध संबंधों का विरोध कर रही है, लेकिन अवैध संबंध के विरोध भी करतिया तो ओकर शिकार के होता, ये जरूर देखे के चाहिए। वो ऐसे होता कि वो वही सत्ता का शिकार हो गई बिया। अच्छा, ये कोनो अकारण बात नहीं खे भोजपुरी समाज में। जौन हमनी का आदि कवि, पुरखा कवि कबीर रहलन, उहो लिखले बान, उन्हों के कुछ उक्ति पढ़ल जब हमनी का, जौन पता चली कि भोजपुरी में लेके ये चेतना कैसे आ रहल बा, काहे हमनी के तरीका से सोच रहल बन गया। तो लिखले बान कि नारी की झाई पड़त, अंध हो तो भुजंग, कविता तिनकी कौन गति, जो नित नारी को संग। माया महा ठगिनी हम जानी, निर्गुण फांस लिए कर डोले बोले मधुरी बानी। ये कुल कबीर जी जो भोजपुरी भाषा का आदि कवि रहल बान, बहुत क्रांतिकारी कवि रहल बान, हमार बहुत आदरणीय कवि हवन। लेकिन चूंकि वो तरीका के बोझ रहे वो घड़ी, जौना में कि वो लोग के पौराणिक चेतना से यावत रहे, तो ओकरा में लिखले बान कि कामणी काली नागणी, नारी कुंड नरक का। तो ये जौन बोध हमने के भोजपुरी चेतना में आ रहल बा, ये कोनो अनायास नहीं खे,
ई चल रहा बा, ए तरह ही होता। लेकिन आज का जौन जीवन बा हमने का ओकरा में भी कुछ चीज़ देखे के पड़ी। तो हम हमेशा इस बात के इंगित कर चाहतनी कि जौन हमनी का बाजार के संस्कृति आई बिया उ कैसे स्त्री के श्रम जौन बा, स्त्री के जौन मेहनत बा उ कैसे ओकरा के रिड्यूस करत बिया। यानी घर के काम कोनो काम नहीं खे, चूँकि ओकर कीमत नहीं खे कोनो। अब ओकर स्त्री के व्यथा का बा एकरा के सुनी, इहो हमेशा ओकरा ससुरा के ही जोड़ के बा, यानी शादी के ही जोड़ के बा। बहुत सा गीत बांस हम के बहुत पढ़ल लिखी चाह चुकी, बहुत समय लागी। जैसे रुपया गिनाई लिहला, भिखारी ठाकुर को सुनी। रुपया गिनाई लिहला, पगहा धराई दिहला, चेरिया के छेरिया बनौला हो बाबूजी। पूता के जन्मले हो निर्मल कोखिया, धिया के जन्मले हो झांझर कोखिया। तो ई कुल जो चेतना आयल बा ई हमेशा एगो स्त्री के अपमानित करल चेतना रहल बा। ई भोजपुरी समाज के एगो सामंती संरचना रहल बिया। एगो स्त्री अब फिर का कहतिया कि जौ हम जनिती धियवा कोखी के जन्मी है, पिहतू में मरीच झराई हो, यानी मरीचा पी लेती लड़की मुँह जाइत, ओकर जन्मे ना हो। अब मोरे बेटी हो लिहली जन्मवा, अरे चारों ओरिया घिरले अन्हार ले ललनवा। बेटी जन्म भइल तो चारों ओर अन्हार हो गई। सासू ननद घरे दियो न बराए, आपन प्रभु चले मुरझाई हो। सासू ननद कहे तो दिया नहीं बराइल, जे आपन पति रहे जे वो लड़की के पिता बा उहो मुरझा के चल देहल। धियवा त लेबो धर्म खातिर आ पूता धन सौंपे खातिर हो। धिया लेब काहे खातिर तो कन्यादान करब तो हमारे लोग पर लोग ठीक हो जाई, आ पूता काहे होई तो धन सौंपब ओकरा के। तो ई जौन कुल भोजपुरी चेतना बा हमनी का, ओकरा में स्त्री के जौन दोयम दर्जा के ओकर उपस्थिति बा, एकर कुल बहुत बड़ा प्रतीक बांस है। कोनो गीत रुआ देखी तो हमेशा स्त्री के जो उपस्थिति बा वो ओकरा ससुरा संगे बा, ओकरा सास संगे बा, ओकरा घर संगे बा, ओकरा के काम करत बा, ननद भाभी सास ससुर यही में बा। बाबा का जिक्र बा कहीं, भाई का जिक्र बा कहीं, तो बर खोजत बा। फिर हम एगो चाहतनी कुछ पढ़ल ओकरा के, का करूँ जजमान की बेटी कर्म लिखा परदेश जी। ओकरा कर्म लिखाइल बा परदेश। अब उसकी चेतना में फिर देखिए क्या है। सासू तो ए मैया बुढ़िया डोकरिया, नंदी तो ए मैया बन के कोयलिया। पिया की अटरिया पलंग चढ़ी जइबे, यानी पिया का अटरिया बा उ पलंग पर चढ़ जहन। सासू बुलावे के ननद जगावे के, सासू मोरी कहेली बझिनिया ननद ब्रजवासिनी हो। रामा जिनके में बारी रे बियाही, आहो घर से निकालन हो। अगर ओकरा लड़का नहीं होत, पुत्र उत्पत्ति नहीं होत, तो ओकरा के घर से निकाल दिया, तो बांझिन कहल जाता। तो इस तरीका का जो पूरा हमने के भोजपुरी संस्कृति बिया वो स्त्री के दोयम दर्जा का नागरिकता दे दिया। अब उसकी चेतना में जो विरह है, जो व्यथा है, ओकरा के भी तनी सुनी। जहिया ले ऐनी पिया तहरी महलिया में, जो पिया का महलिया बा अटरिया बा, ओकर हकीकत का बा। जहिया ले ऐनी पिया तहरी महलिया में, रात दिन कैली टहलिया रे पियवा। दिन रात खटते बनी, घर के करत काम सुखल देही के चाम। सुखवा सपनवा होई गईले रे पियवा, हरवा जो तत तोर गोड़वा फिरैले। रुपया के मुँह नहीं देखली रे पियवा। सिर्फ एगो स्त्री के श्रम के दोहन नहीं खे कि जितना काम करतिया, जौन की ओकरा चेतना में खाली सासे ससुरा एकमात्र ओकर उपलब्धि इहे बा कि ओकर बियाह हो जाओ। तो तमाम ओकर इस संस्कृति में, तमाम ओकरा स्मृति में ससुरा का ही रंग बा, ओजे के जीवन बा, ओजे का आधा चीज बा। लेकिन ओजा का ओकर स्थिति बा कि सुखवा सपनवा हो गईले रे पियवा। ओजो जो सुख बा ओकरा जीवन में उ सपना बा, नहीं के हासिल ओकरा के। तो स्त्री के श्रम का ही दोहन नहीं खे, ये ओकरा मनुष्य के रूप में उपस्थिति का भी संकुचन बा। ओकरा हैसियत के ये रिड्यूस करता, ये खत्म करता ये बात के। तो ये जो चीज आ रहा बा हमनी के परंपरा में, हमनी के स्मृति में, वो स्त्री के लेके बहुत उदार नहीं सब। वो स्त्री पे हमेशा एगो शासन करे के मानसिकता से बाड़ी सब। लेकिन जौन हमनी का अब वो एगो सुनी, अभी और हमरा देखत नहीं कहीं से नोट के लिए बनी कि चिपरी के पाथी पाथी दिन हम काटब, नाही आइब तोहरी दुबरिया रे पियवा। इतना वो उब चुकी है कि जौना का ये मानल लेता स्त्री का खातिन कि ओकर अंतिम गति ये बा कि ससुरा से ओकर अर्थी निकली। अब लेकिन वो कहते कि इतना हम पाकि गइल बानी कि अब ये घरे हम पिया आइब ना। लेकिन ये काहे भइल, एगो के तनी बात कल जाए एकरा। अच्छा, ये बहुत महत्वपूर्ण बात ही बाटे कि स्त्री खेती बाड़ी के उत्पन्न करे वाली स्त्री ही बाड़ी। एके हम बहुत ऐतिहासिक साक्ष्य के साथ
बात कर सकिन एकरा पर कि खेती बाड़ी के हमने के संस्कृति में ही ना, इतिहास में भी खेती बाड़ी के उत्पन्न करे के, खेती बाड़ी के शुरुआते स्त्री से भइल बा। सिंधु सभ्यता के रुआ सभे अगर जानकारी हुई न तो हम बता भी देतनी कि ओमे ओजा एगो मुहर मिलल बा जो में स्त्री के योनि से एगो पौधा निकलत देखल गइल बा, पौधा निकलल बा, यानी स्त्री से ही उत्पादकता का बा, स्त्री से ही खेती बाड़ी बा। और ही का बा ओकर हम एगो चिरोली जोन बाटे वो संप्रदाय के बात करतनी, आ विप्रो एगो रहन उनकर बात करतनी। उ कहलन कि स्त्रियों ने ही खेती बाड़ी की शुरुआत की, खेती बाड़ी का आरंभ स्त्रियों से ही हुआ। उ ऐसे कहतन कि अपन जो शोध कैले बन तो ओकरा शोध में का उल्लेखित कैले बन, जैसे एगो उल्लेखित करन चिरोली परंपरा का, ओकरा में क्या बा कि संसार का एगो मानल गई मान्यता में, संस्कृति परंपरा में, कि संसार में जो पहला स्त्री रहे उ जब मुँहे लागल तो कहलस कि हमार जो लाश बिया एकरा के जगह जगह घुमैया जा, घसीटा दिया जा, घसीट दिया जा। तो ओकरा लाश के घसीटल गेल मुँहला के बाद स्त्री का जो दुनिया के पहला स्त्री रहे, जब वो मुँहलस तो ओकरा लाश के घसीटल गई। तो जहाँ जहाँ ओकर लाश घसीटल गई ओइजा ओइजा देखल गई कि अगला दिने बहुत अच्छा फल, बहुत अच्छा फूल, बहुत अच्छा पैदावार, अन्न धन जन जन बा होता उजाले। तो इहो एगो प्रतीक बा कि खेती बाड़ी के शुरुआत जौन बा स्त्री से भइल बा। आ ओकर जौन देह घुमावल गई वो हराई का यानी हर जोते का पहला साक्ष्य बा। आ लोहा का जौन प्रयोग बा खेती में वो तो 10वीं शताब्दी ईसा पूर्व में भइल बा, लेकिन एकरा से पहले भी ईसा सिंधु सभ्यता से पहले भी हल का इतिहास मिलल बा। लेकिन ओकरा से पहले के परंपरा ये बतावतिया कि संसार के पहला स्त्री जौन रहे ओहे से ओकर शरीर लाश जेने जेने घुमावल गई ओइजा ओइजा से अन्न उपजल, यानी हराई जेने जेने घुमावल गई। ऐसे हमने के ओके समीकृत कर सकत नहीं जा। तो ये हल का सबसे प्राचीन पौराणिक मिथकीय संकेत भी बा चिरोली परंपरा में। अब एगो ब्राजील का भी सुनी, ब्राजील में जौन तूफी जनजाति बिया ओकरा परंपरा में का बा, ओकरा में बा कि एगो अनब्याही माँ जे रहे, पहला स्त्री वो रहे, वो अनब्याही माँ बनल। जैसे हमने के ब्रह्मा जी अपना शरीर से कुल उत्पन्न कैलन तो वो परंपरा में बा कि वो स्त्री उत्पन्न कैलस। तो शायद इहो एगो कारण हो सकता कि हमने के ब्रह्मा जी उत्पन्न कैलन तो हमने के पुरुष प्रधान समाज बन गई, आ वजह से स्त्री से उत्पन्न भइल तो वजह के जो जनजातीय समाज बा वो स्त्री डोमिनेंट समाज रहल बा। तो ओकरा में का भइल बा उ बताओ तड़ी कि अनब्याही माँ का जो कब्र रहे बच्चा का वो कब्र में दफनावल गई तो अगिला दिन वजह से बहुत बड़ा एगो वृक्ष उगल। ब्राजील के तूफी परंपरा में बा। ऐसे ही हमने का न्यूजीलैंड का, निकोबार का, जॉर्जिया आ काकेशियन संप्रदाय जौन बा, काकेशियन प्रांत जौन रहल बा, ओइजा भी खेती बाड़ी के लेके स्त्री का संबद्धता यही तरीका के बा, ठीक यही तरीका के बात रहल बा। लेकिन ये हमने के भी देखी तो ये जो भी उत्पादकता से संबंध स्त्री जाति कही बा, भोजपुरी में भी ये बा। लेकिन जहाँ मेहनत का बात बा, जहाँ उत्पादकता का बात बा, ओइजा तो हमने के स्त्री के आगे करत नहीं जा। लेकिन जहाँ आर्थिक व्यवस्था का उपभोग का सवाल बा, जहाँ सुख में साझेदारी का सवाल बा, जहाँ आत्मीयता में साझेदारी का सवाल बा, जहाँ एगो दोस्ती का सवाल बा, जहाँ स्त्री मित्रता का सवाल बा, ओइजा हमने के स्त्री के दासी बनावत नहीं जा, अचेरिया अछेरिया टाइप के यूज करत नहीं जा। तो ये एगो स्त्री समाज का बड़ा विसंगति रहल बा, जौन की हमनी के हमेशा ये बात के ध्यान देवे के पड़ी कि भोजपुरी समाज जौन बा उ हमेशा स्त्री के लेके सशंकित समाज रहल बा, आशंकित समाज रहल बा। तो ये जौन भोजपुरी संस्कृति में स्त्री चेतना बा, स्त्री बोध बा, एकरा के उन्नत करे के जरूरत, कोशिश करे के बा कि हमनी के स्त्री मित्र समाज बनाई जाए आ कुल चीज ना रहे।